ए मेर ये कर दे। हाय भाभी, का करत हस? रोत हूँ। रोत हस? काबर वो? आंसू आवत त पूछत। आंसू आवत त रोत हूँ कहिथे संगवारी हो। ते का करत हस? मैं तो कोनो आदमी नहीं आए कि देखत हूँ कोनो तो आ जाए। ओ आही ना, काबर नहीं आही? आही संगवारी हो, जरूर आही, एक न एक दिन जरूर आही, वो दिन जरूर आही संगवारी हो। अभी हमन ला जीरो झन वाचिंग करत ना, एक दिन ऐसे दिन आही जे दिन करोड़ों झन वाचिंग करही, ऐसे नहीं कहात हूँ, 1000 झन कम से कम देखहीच। अउ इसे कुछ टाइम में आ जाही, काबर कि अभी रात के समय है, सब कोई सो गए हे, मोला पता है, लेकिन फिर भी ये बोलिस तो चल एक बार आ जाए दर्शक, लेकिन नामो निशान नहीं है। लेकिन क्या बोल सकते हैं, बस अभी घूमने जा रहे हैं, यही बताने वाले थे, लेकिन का है बताबे, कोनो रहिना भी चाहिए बताए बर, तब तो बताबे साले, अपन आप ला थोड़ी बताओ भाई, अपन आप ला थोड़ी बताबो। तो गाइस, ज़्यादा कुछ नहीं कहना चाहते। क्या ही कहेंगे। ओ देख, आगे देख, आठ झन आगे। Reply please, hi. वो तो आगे भी चाहिए माफ। इतना हाँसत रहे, गिजिर गिजिर। हाय, अब्बड़ रात होगे संगवारी हो, गुड नाइट। भूत वूत आ जी, चुपचाप सो जाओ। काय करत हो तुमन हा? हाय संगवारी हो, अतना झन आगे। संगवारी मन ला भूत बन के ना डराबो। हाय संगवारी हो, काय करत हव? एकदम मजे मा? मजा मा छियो। अरे, नहीं आवत बहुत। का होगे जी, आवाज नहीं आवत का? हाय नितेश निषाद, हाय दुर्गेश साहू जी, हाय, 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 पतली कमरिया मोरे, हाय, हाय। संगवारी हो, हमन ना एक चीज बताने वाला हन, अउ एकदम बहुत अच्छा इन्फॉर्मेशन हरे। हमन, नितेश निषाद बोलत हे का करत, त संगवारी हो, हमन ये मेर बैठे हवन, अउ भाभी, हमन तीनों कोई साथ में महेश गीता ब्लॉग्स ला आप मन जानत हो, है नहीं? अउ सीजी चंद, खाना होगे भैया? अरे होगे भैया, आप मन बताओ का हाल चाल? अउ कहाँ जात हो घूमे बर, बताओ तो। आय, कहाँ जाथन? जगन्नाथपुरी, पुरी। जगन्नाथपुरी जाथन संगवारी घूमे बर। कौन कौन जात हे? जोर से बोलनी, तेहू कनपट ला। ऐसे कि एक हाथ है। मैं नहीं बताऊँ, जाओ। हाँ, आप कैसे देख, अब जोर से ऐसे, जल्दी बता। मैं जात हूँ, मोर हस्बैंड जात हे, मोर देवर जी जात हे, हाँ। अउ गीता, महेश, अउ ओखर बहिनी, ओखर भाई, हाँ। अउ पायल, विवेक, पायल विवेक जात हे, अउ प्राची। प्राची कोन हरे हो? संगवारी हो, अतका झन मतलब कि ना, का बोलथे, जगन्नाथपुरी जाथन हमन, हाँ, मतलब कि पूरा, मतलब फुल व्लॉग्स आने वाला है, अउ जगन्नाथपुरी के दर्शन भी कराबो आप मन ला, पूरा व्लॉग देखे बर मिलही आप मन ला। हेलो, का सब्जी? सॉरी ना, मैं मैसेज ला नहीं पढ़ पाऊँ, फिर से मैसेज कर दूँ एक बार। थोड़ा बहुत दया धर्म नाम के चीज हवय, तेल कर दूँ एक आध कन। हेलो, खाना होगे भाभी? भाभी, खाना होगे कहा? हाँ, होगे। का सब्जी भोजे हस, बता दे। आज बरबट्टी मटर करके बना रहे हैं। ते का भोजे हस? वही तो बतात हूँ, बरबट्टी मटर। ये तभी खाए नहीं है संगवारी हो। भगवान, देख ले, का सब्जी बना रही सबे। अमूल। देख भाई, सीजी चंद भाई, हम लोग ना दुर्ग जिले से रहते हैं, मतलब कि दुर्ग जिला आप मन जानथो संगवारी, कमेंट करके बताओ कौन कौन दुर्ग जिला जानत। देख, जे मन ह ना 10वीं पास होही, 12वीं पास होही, मन पक्का दुर्ग जिला जानत होही, काबर कि अब जे इंसान मन छत्तीसगढ़ में, मन कात कन तो पढ़े थे, अउ छत्तीसगढ़ वाला मन बहुत होशियार रहिथे संगवारी हो। अउ संगवारी हो, पिक्चर देख के आगे हो मैं हा, एमन नहीं आहे। अभी आप मन जानत हो संगवारी हो, हंडा पिक्चर आहे अमलेश भैया के। कौन कौन देखे हो संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। भैया आप लोग कहाँ से हो? हम लोग दुर्ग से हैं। सब बढ़िया भाभी, सब बढ़िया भाभी। योगेश भाई पूछत हे, योगेंद्र निषाद, सब अच्छा है। सब बढ़िया, फुल मजे में। पिक्चर देखे बर अपने ना अकेला चले गए। हाँ संगवारी हो, पिक्चर देखे बर नहीं गए रहो। काय देख संगवारी हो, पिक्चर ना सिंगल आदमी मन के देखे खरे, पिक्चर ना सिंगल आदमी मन देखे बर जाथे, डबल मन देखे वेखे बर नहीं जाए। अउ संगवारी, हाय भैया जी, हाय। ओकर बाद हीना साहू, मनीष साहू, हाय भैया जी। अउ चंद भैया, आप लोग प्रॉपर कहाँ से हो? प्रॉपर संगवारी हो, हमन हा डोड़की गांव में रहिथन। डोड़की गांव वाले तो आप मन नहीं जानते, कहीं मैं नहीं बोलत रहे हूँ। कौन कौन प्यार करथे वो करे का ना मैसेज तो करे हैं? का जोर से बोलना है, का बोला संगवारी? कुछ नहीं कहा मैं। बोलना वो। मजाक उड़ाथे। ये पूरा गए है, माँ कसम, मोर एती बोलथे, एती बोलना चाहिए ना संगवारी मन, एती है। संगवारी हो, जो जो मोर प्यार करथे, ते कमेंट करो ना। मतलब कुछ बोलो कि जो जो तो मतलब एला पसंद करथे, पसंद करथे। तो डोका प्यार जो जो मतलब संगवारी मन ला बोलत हूँ मैं। संगवारी मन हा जो जो एला पसंद जे जो एकर जोड़ी मन ला पसंद करथे, ऐसे बोलना एकदम। जोड़ी मन ला, हमर मन के जोड़ी मन ला पसंद करथे, वो कमेंट करो, ऐसे बोलत। काय संगवारी, बहुत झन मन तो नहीं करे, काय करबे। अउ कैसे, का बोलत हे? तन्मय भाई का कहत हे? हाय, हाय। हाय, हाय। मुकेश नायक भाई। बड़े भाभी कहाँ हे? आपके बड़े भाभी ओमन तो सो गए संगवारी हो, सो गए हवय। आप मन ला दिखाओं का सोए तेला? सोए हवय, रूम में हवय। अउ आप मन कहाँ से हो संगवारी हो, कमेंट करके बताओ। हमन तो दुर्ग जिला से हरन। अउ रोशन ब्लॉग, हाय, हेलो भैया। हेलो, हेलो सबला। हेलो। सब जगह हुआ है। अउ हमर मन से भाभी मन के रिक्वेस्ट है कि आप मन सब मिले बर आओ एकर से। अउ साथ में खजानी वजानी धर के आओ, कहा थे बहुत खबड़ी है। क्या कर रहे हो? बहुत अच्छा दिखथो आपन मन के साथ में, कहा। धन्यवाद बहुत बहुत, आपके परिवार सुखदमय मंगलमय होय, तथास्तु। अउ देख, रोशन ब्लॉग, मतलब मैं समझ गया भाई, तोर असन जलन खोट्टा आदमी, तोर असन जलन खोट्टा आदमी रोशन कहीं दुनिया में नहीं है। जे गंदा कमेंट करथे ना, ओकर साथ कुछ गंदा ही चीज होथे। देख ना, वो का लिखे हवय, गरियाबंद से। अरे भाई, गरियाबंद से बहुत बहुत, मतलब अमलेश नागेश भाई रहिथे साथ वहाँ तक एक वहीं पास तो रहिथे। भाभी आज टी शर्ट पहनी। अरे वो ना, का सेती पहने में बतात हूँ। वो ना जगन्नाथपुरी घूमे बर जाबो नहीं संगवारी हो, त वो ट्रायल देखत हे कि फिट आवत कि नहीं आवत, ऐसे करके। तभी जगन्नाथपुरी, जय राम भाई, जय राम, जय श्री राम। जय श्री राम, जय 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 राधे राधे, जय कृष्णा, जय बजरंग बली। बजरंग बली हवय, हवय। अउ रही, अउ शक हे तो बताओ। हमेशा। कोई शक, कोई शक, शक नहीं है ना? तो कहाँ से हो भाई? बस भाई वही बतात रहो यार, उत्तरा भाई। हेलो, हेलो। हाय, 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 सब झन ला। मुस्कान, गोपीचंद, हमन राजनांदगांव से। अरे भैया, हमेशा गुस्सा क्यों करती है? गुस्सा क्यों करती है? राजनांदगांव में थउमर रहिथन, मतलब सुन ना, सुन ना, सुन। साइड में दुर्ग जिला में। गुस्सा, गुस्सा लगा के गुस्सा क्यों करती है? संगवारी हो, एखर नस नस में गुस्सा भरा है, तन मन धन पूरा गुस्सा से भरे हे। नानचुर रहिस ना संगवारी हो, चाय देना, चाय ते चहेड़ी रहिस हे, त चाय ना एक कन देना त ओम गिलास कर, मतलब पानी डाल के पिए, लेकिन ज्यादा कन पिए। चुपचाप रहे कर, मैं चाय पानी वानी नहीं पियत रहूँ ना, चाय नहीं पियत, अभी तक मैं चाय नहीं पियो, समझे? ओ मैं इसने बता रहा हूँ संगवारी हो, देख, तब गुस्सा, देख, हाँ, मैं देखना ये चाहत रहा हूँ कि गुस्सा करथे कि नहीं करे। चुपचाप रहे कर। देखे संगवारी हो? गलत गलत बतावे तो गुस्सा नहीं करूँ। देख, सामने वहाँ मतलब प्रूफ दे दे कि ये गुस्सा संगवारी हो, गलत बोली तक कैसे गुस्सा नहीं आई, तो बताओ। का? गलत बोलथे तब वो शांत रहना चाहिए। कैसे संगवारी हो? सॉरी भैया, मैं पार्क में प्रैंक कर रहा था आप लोगों से। हाँ ठीक है भाई, कोई बात नहीं, मैं भी प्रैंक करत रहे हूँ। बराबर, कोई बात नहीं यार। देख भाई, दुनिया में ना सब कोई प्रेम से रहो यार। चार दिन की जिंदगी, कौन कब मर जाए तेकर कोई ठिकाना नहीं है। तेकर सेती प्रेम से रहो भाई। कोई ना गलत चीज तो नहीं बताए यार, कोई गलत चीज नहीं होय। सब कोई अपन जगह में सही रहिथे, सब कोई अपन जगह में सही वीडियो बनाथे, सब कोई अपन अपन जगह में सही रहिथे। तो उहिच ला सोचना है संगवारी हो, तुम गलत कमेंट करू, हमर ऊपर का बीतही, हमर ऊपर ऐसे बीतथे। हाँ, कई घाव देख भाई, हमन सुन ना, मैं बतात हूँ, कई घाव ऐसे सोचथन कि हमन ह ना, का बताऊँ, अतना अतना गलत कमेंट करथे ना, कैसे लगथे हमर जीव ला ना कि वीडियोज नहीं बनान, चल छोड़ हटा, काबर बनाबो। लेकिन हमन ना आप मन के अतना मया दुलार से ना अतना आगे बढ़ गए हन ना, तो हमन सोचथन चलो वीडियो बनाथन, करके अतना झन तो प्यार, दू झन गाली दी तो कोई फर्क नहीं पड़े हमन ला, लेकिन अतना झन प्यार करने वाला है ना, तो बहुत ज्यादा टेंशन नहीं है अपन मन ला। ऐसे है। रुक तो, कौन अमर हरे, कौन अमर हरे, कहाँ है अमर ह? वो जे मन बुराई करथे, मन जलन खोट्टा च रहिथे संगवारी हो। काबर कि संगवारी हो, अभी तक के हमन ना कइसनो वीडियो बनाए बेचारा मन हा, लेकिन देख, कोई भी वीडियो बनाथे ना संगवारी, तो शुरुआत रहिथे, कोई भी चीज के भी शुरुआत रहिथे। लेकिन शुरुआत में ना संगवारी हो, कुछ ना कुछ गलती हो ही जाथे, थोड़ा बहुत गलत बन जाथे वीडियो हा, तो वो बनबे करही ना भाई। एकदम से कोई भी आदमी नानपुन से थोड़ी सीख के आथे, माँ के पेट से थोड़ी सीख के आथे। तो संगवारी हो, कोई भी अगर आप मन भी वीडियो बनात हो, त एकदम जे मन गलत कमेंट करत होही ना, वो मन ना सिर्फ ना जलने वाला है संगवारी हो। आज के डेट में वही हवय, जे मन गलत कमेंट करथे ना, ओमन खुदे आगे नहीं बढ़ सके और दूसरा ल गलत कमेंट करथे। और जे मन अच्छा कमेंट करथे, मतलब कि वो तो अच्छा ही रहिथे, और साथ में वो दूसरा, देख, दूसरा जे मन बेकार कमेंट करथे, तेकर कमेंट ला इग्नोर कर देथन। एदे बस नहीं कर सके, वो बात अलग है, हमन कर देथन। और सिर्फ कमेंट के जवाब देबो अब। चल, कमेंट ला पढ़। कमेंट के जवाब देबो अब। रुक, जब का कमेंट। हाय भैया, हाय भाभी, पढ़ाई लिखाई में ध्यान दो। अच्छा भाई, मैं, ए मन तो पढ़ लिख डरिस हे, मैं अपन पढ़ाई में ध्यान देत हूँ। अभी बहुत दिन बाद खुद लाइव आत हन। त ज्ञान व्यान मत दे हमन ला, अतना ज्ञान मत दे, हमन थोड़ा ज्यादा झोंकन नहीं। अउ छोटी छोटी उम्र में शादी कर ले हो बेशरम। अच्छा, तोर में हवय शरम, हमर में तो नहीं है। रुक, के साल चलत हे तेला पहिली बता। के साल चलत? के साल चलत हे? तोला के साल चलत? के साल चलत हे? छोटी उम्र में बोलत हो तुमन, हाँ? नहीं। नहीं, एक झन बोलत हे, पूरा झन नहीं बोलत हे। उहीच ला बोलत हों, एक ही झन ला बोलत हों, कतना में शादी करना चाहिए? हैं? 18 ना, भाभी ला ना 21 साल चलत ना हो? हाँ, 21 साल। 21 चलत हे, अउ एला ना 24 साल चलत संगवारी हो। कोई भी शादी करथे ना संगवारी हो, तो कोई भी ना एकदम इम्पोर्टेंट से नहीं करे, कोई भी मजबूरी, मजबूरी भी रहिथे ना, तभी करथे शादी। शादी ऐसे नहीं वो छोड़, वो गलत कमेंट करे ना, ओकर कर खुद दिमाग नहीं, इतना मोला पता है। काबर कि ना, जेमन ना कुछ अलग टाइप से कमेंट करथे ना, मोला समझ आ जाथे, ओकर पास ना ये चीज के कमी है करके। तो कहते मैं ऊपर से ये कर देता हूँ, ये मन थोड़ा से ले लेथे, थोड़ा बहुत दिल में। हाँ, तो जो बोली ओकर ना सीधा। जय श्री राम भाई, राधे राधे, जय श्री राम, जय श्री कृष्णा और जय बजरंग बली। बजरंग बली हवय, हवय और रही। राम भगवान हवय, हवय रही, भले हमन नहीं रहा। हाँ, भले हमन नहीं रहा। बोले थे, गलत कमेंट में ध्यान मत दो जी। हाँ, ठीक है जी, गलत कमेंट में ध्यान नहीं देन जी। एकदम मस्त, एकदम मस्त बोले भाई, एकदम मस्त। देवर ला मारथस भाभी। हैं? का कहाथस? रुक, रुक, रुक। अपन के देवर ला मारथस भाभी, तो मारेस का हो? अउ ये का बोलत हे? चाया नहीं चालू, दुनिया बिगड़ने के चक्कर में देख ताका खर्चा चलहू, नहीं ते पूंजी बेचावा है एकर चक्कर में। आय काय पूंजी बेचा, पूंजी बेचा। समझ नहीं है यार, का का लिखे। पूंजी बेचा जी इसे करके बोलत हे। मतलब का चीज में? पता नहीं है, वो दिखाए के चक्कर। संगवारी हो तो हमन हा दिखान विखान नहीं, कुछ भी चीज ऐसे ना दिखान नहीं हमन। उतना भी हमन गलत वीडियो नहीं बनान संगवारी हो, लेकिन हाँ, वो बात है कि हमन वीडियो बनाए थोड़ा उतना खास नहीं है, जितना हीरो हीरोइन मन ला आ जाथे, जितना फेमस स्टार मन ला आ जाथे, लेकिन नॉर्मली वीडियो बनाए। जय श्री राम भाई, अरमान भाई ठाकुर, जय श्री राम। और नींद लगत हे जी। अच्छा लेना भाई, सो जाना यार, मैं तो छेक के थोड़ी रखे हूँ। अरे छोड़ ना, वो एक ठन कमेंट, ये धरथे संगवारी हो, थोड़ा देख के कमेंट करे। एला मैं मारत हूँ, एला देख, देख। रोज मारथे, मारो आज का, रोज मारथे यार। नहीं संगवारी, ये मारथे रोज। ज्यादा अतलंग मत करे, मेरा वीडियो चालू है। और जय श्री राम भाई, जय श्री राम। चुप, चुप। और राधे राधे। आप अपने, काहे बीजू, रुक जा। तपन भौजी के साथ क्या करते बेटा आए? दुनिया समझ के पीछे एक बार मत भाग भैया। ओहा टाइम मारे हस भाभी, वो टाइम मारे हस। ले ना कहीं नहीं हो संगवारी, देवर भाभी बीच में चलत रहिथे, वो चलत रहिथे, वो थोड़ा बहुत मारपीट। मैं अकेला चुंदिया, मैं देख, मैं संगवारी एक बार का कर रहा हूँ, सोए रहिस ना, तेकर नाक में बाम लगा दे रहा हूँ मैं तो। अब मैं मोला मारथे कब पता है संगवारी, जब मैं सोए रहिथों ना, तो भना भन दे देथे, ओकर बाद तहन भग जथे, काबर कि पता है, ऐसे मार नहीं सके। तो सोए रहिथों ना, ततका बेर धनाधन देख जाथे यार। अउ सुबह ले जतना मैं सोए रहिथों, बहारत रहिथे, एदे मैं झाड़ू लगात रहिथे एती। अउ संगवारी हो, अउ बताओ आप मन, आप मन कहाँ कहाँ से हो, कैसे करथस, आगू ले कि पाछू ले आए? तोर भाई दारू पिए हे का? नहीं, हमन नहीं पियन संगवारी हो। हमन का गलत कमेंट करथो यार तुमन हा? इहाँ नींद आवत हे, नींद आवत ना तेला त्याग के भाई, आप मन बर वीडियो बनाए बर इतना खुश रहे हन। रोपा लगा डरे हो जी? हाँ यार, रोपा वोपा सब लगत, अभी लगे नहीं है, हमन तो घूमे बर जात हन, लेकिन चालू होने वाला है हमर तरफ। मतलब बहुत झन के चलत हे, गाँव वाले मन के जो सेठ मन रहिथे नहीं, दाऊ किथे, दाऊ किथे, ते मन के लगत, हमन नहीं कहा, हमन तो ओकर नाम से पुकारथन। अउ पागल हो, हाँ, वो तो हमन हवन, बचपन से हवन। अउ संगवारी हो, जिंदगी ना कतेक ला सीरियस जीबे भाई, कतेक ला सीरियस जीबे, सीरियस जी के मरना है का? थोड़ा मजाक में ले लो, थोड़ा। एक चीज मोर तरफ से एक गाना है। तूने जो कमाया है दूसरा भी खाएगा, तूने जो कमाया है दूसरा भी खाएगा। आगे ना आप मन खुद सोच लो कि मरने के बाद ना सिर्फ ना का बोली, राम नाम सत्य, बस कुछ नहीं ले सकत हैं। राम नाम सत्य, बस वही सत्य है दुनिया में। आज बोलत हो ना हमला बुरा, हमला कोई बुरा नहीं लगे, अगर जो भी संगवारी बुरा बोलत होही, लेकिन अच्छा तो हमर डहन बहुत है, ऐसे नहीं है, लेकिन बुरा बोलत हे तेकर लिए राम नाम सत्य है, बस हमर मन के गत्य है कि दुनिया में कुछ नहीं है हमर मन के, बस राम नाम जानथन हमन ह, बाकी कुछ भी नहीं जानन, अतना बस ही। दारू में नशा नहीं है, भाभी में नशा है, कहाथे। ओ बोल, वाह वाह भैया, thank you, thank you, एकर तरफ से। मस्त कहात, कहात। कैसे चिपका चिपकी रही है, सो जाओ कहात हे। अरे, चार्जिंग घलो सिरात हे। सही बोले भैया। संगवारी हो, 4 दिन के जिंदगी एलत हव, आप मन भी पता होही, ज्यादा दिन के नहीं है जिंदगी हा, है नहीं? काकरो से नफरत करके जिए से अच्छा है प्रेम से जियो। एक कन बर झगड़ा लड़े से अच्छा है कि प्रेम से रहो। कब कब कोन ला, आजकल के जिंदगी में संगवारी हो, जेला जिंदगी भर जाहे करत रहिबे नहीं, ते कब को चार चक्का आही और ठोक के चले जाही, पता नहीं चले। ते नहीं जानस कब कोन नहीं जाही तेला। ते कहती प्यार से रहो और जिंदगी भर रहो। का बोलथे? कितना बार पूछे हो भाई, कहाँ से हो आप मन? दुर्ग जिला संगवारी हो, हमन ना, काबर की संगवारी हो, हमन ना बहुत देर के, का बोलथे, बहुत झन ला बता चुके हमन, दुर्ग जिला में रहिथन, है ना वो? हाँ। और दुर्ग जिला, दुर्ग जो कि छत्तीसगढ़ के एकदम बीच में रायपुर और भिलाई और दुर्ग एक पास ही हवय। विवेक भैया कहाँ से है भाई, बताओ ना। विवेक भैया ना रायपुर में रहिथे, आप मन जात हो विवेक पायल दोनों हा। 15 तारीख से ओकर पास जाबो, 15 तारीख से आप मन ला ओकर मन के वीडियो 15 तारीख को ना, एमन दोनों के 15 तारीख को विवेक पायल के यहाँ आप मन ला देखे बर मिलही। और मैं जो हरों ना संगवारी हो, 16 तारीख के जाहूँ, और 16 तारीख के बाद ना संगवारी हो, महेश गीता, और बता कौन कौन वो? अउ विवेक पायल, विवेक पायल, प्राची और ओकर हस्बैंड। हाँ। और गीता के बहन। और गीता के बहन और ओकर भाई। और महेश गीता वहू जाही नानचुन। कहाँ? महेश गीता व्लॉग्स ला आप मन जानत हो संगवारी, वहू मन जाही। हमन कहाँ जाने वाला हन? जगन्नाथपुरी। ओकर बाद का लिखे हस? टाइम पास बहुत जरूरी है भैया। हाँ यार, जरूरी है, काय करबे? समय ह पास नहीं होय त कैसे करबे? जरूर पास तो करे से लगही ना। तोला तो रामायण में जाना चाहिए भाई, तोर आवाज अच्छा है छोटे। मोला भाई, मोला किथस? बिल्कुल भाई, कोशिश करहूँ जाए के। अब देखो जिंदगी कहाँ ले चले। वो तो का है संगवारी, मोर तो ये बात है कि जिंदगी जैसे सोचबे ना संगवारी हो, वैसन कभी नहीं होय, कभी नहीं होय। जो लेकिन ना संगवारी हो, जे चीज ते कभू नहीं होय करके सोचे रहिबे ना, वही चीज हो जाथे जिंदगी में। तेकर सेती ना संगवारी हो, मैं सोचना ही छोड़ दे हूँ। कुछ भी मत सोच संगवारी हो, जो होही भगवान के मर्जी से होही। किशन भैया, आप बहुत हैंडसम हो, मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ। I am your big fan। आज मैं, रुक जा, तोर मैसेज ला पढ़हूँ चे, काबर कि बहुत बार मोर लिए मैसेज आथे, मोर खुशी होथे। बहुत खुश हूँ कि आप लोग लाइव आए हो। किशन भैया, प्लीज मेरा नेम ले लो। CG girl, Dishu baby, thank you so much। Thank you so much। अब एती कमेंट पढ़हूँ मैं। Thank you, thank you, बहुत खुशी होइस, कम से कम कोनो मोरो नाम भी लीस हवय इखर मन के चक्कर में। चल, के मन के चक्कर में मोला भुला जाथे यार। हाँ ना, चलो, ओकर बाद छोटे भाभी कहाँ आज ना देखा, शर्ट ला पहिने ना, काला कौन छोटे भाई? मैं, I am single bro। हाँ, संगवारी हो, मैं करिया कपड़ा पहिने हूँ, करिया कपड़ा में दिखात हों कि नहीं दिखात हों? दिखात हों, चल, अतना भी करिया नहीं हों। दिखात हों। जय श्री राम भाई, राधे राधे, जय श्री कृष्णा, love you, love you too, एकर तरफ से। और ओकर बाद बेबी जान। हाँ भाई, आप लोग लव मैरिज किए हो क्या? इखर मन के संगवारी हो लव मैरिज, हाँ, वही मान सकथन कि लव भी होइस अरेंज, लेकिन ना संगवारी, हाँ, और एक बात हो, विवेक पायल और डाकेश प्रिया के लव स्टोरी वीडियो आने वाला रहिस संगवारी हो, ते काय करबे संगवारी हो, जाथन तो वीडियो बनाए बर, लेकिन बनबे नहीं करे साले हा। हाँ ना, बनबे नहीं करे, बहुत मतलब दिक्कत आथे। अब काय करबे, बनाबो कि कहे रहिथन, लेकिन थोड़ा बहुत होथे ना संगवारी हो, एती तेती, आ जाथे कुछ भी तेकर चक्कर में गए हो जाथे। व्लॉग। हेलो किशन भैया, मेरा नाम ले दो प्लीज। भूपेंद्र आदिल, नमस्कार भाई, जय राम, जय श्री राम, राधे राधे, जय बजरंग बली। राम भगवान हवय हवय अउ रही, भले हमन नहीं रहन। रायपुर से हो, तोर दाई के डौका, हाँ, तोरे दाई के डौका। का नाम है? अरिजीत रावल। हाँ रे, तोरे दाई के डौका। ज्यादा बकर नहीं करने का कमेंट में, ठीक है? इज्जत से नाम लेने का। इज्जत से नाम ले, नहीं तो वहीं पे आके ना। काबर की संगवारी हो, दाई के सबके डौका होथे। काकरो नहीं रहा है। राधे राधे, सपोर्ट करो भाई। तो क्रिकेट राजा, नमस्ते, नमस्कार, जय राम। अउ राधे कृष्णा, राधे राधे, सपोर्ट कराओ। क्रिकेट राजा, डीपी स्टार, भाई तेहा लपर लपर ज्यादा मारथस भाई, कैसे करबे यार? ज्यादा लपर झपर मारबे ना, उही इंसान ना खुशी रह सकथे। काबर कि संगवारी हो, आजकल के जिंदगी ना दुख से भरे हो गए। हर मोड़ में आप मन ला ना धोखा देने वाला इंसान मिलही संगवारी हो, हर मोड़ में। अउ एक बात है कि अगर कोई हमन चुपचाप रहिबो ना तो संगवारी हो, त कोनो देखइया का, इहाँ ना कुकुर सुंघइया नहीं रहे हमन ला। अउ पहली बात तो ये हरे। अभी हमन अतना बोलत हन, अतना ना, अभी हमन ला पानी प्यास भी लगत ना, तभो ले हमन पानी पिए बर नहीं जाथन। चल तो छोड़, हटा। का हे संगवारी हो, एक बात हे ना, दिल में कतको दुख रहय, लेकिन का हे, चेहरा में मुस्कान तो लाएच ला पड़ही, ताकि सामने वाला लगे, ये साले खुश हवय, त का बात के खुश रहिथे यार, मोला आज तक के कर समझ नहीं आइस। वो भी सामने वाला भी सोचे, जो जलने रायपुर में है। हाँ, कौन गांव से हो भाई? हमन हा जालबांधा डोड़की धमधा के पास हे। ए धमधा के राजा बाबू, तोर कइसन लागे गा, तोर कइसन लागे लबर लोर लोर। त ए गाना सुने हो संगवारी हो, त ए गाना ना ए धमधा में बने हे, अउ धमधा के पास हमर गांव हे मात्र 18 किलोमीटर, अउ दुर्ग जिला से 36 किलोमीटर हमर गांव। हाय, हाय। मोरो नाम ले दो भाई, रुक जा, रुक जा, रुक जा। बसंत निर्मलकर भाई, आप मन कहाँ से हो, कमेंट करके जरूर बताओ। जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्णा और जय सतनाम भाई, जय सतनाम। देनिश सोनवानी भाई और युवराज सिंह सुने हो? अच्छा, सुने हस भाई? हाँ भाई, हाँ। और हेलो भाई, खुशी क्वीन। भैया मेरा हेलो बहन। मेरा भी नेम लिए। भैया मेरा भी नेम लिए हो क्या? राकेश। राकेश, राकेश भाई, नमस्ते, नमस्कार, स्वागतम, सुस्वागतम, अभिनंदन। तो भाभी, कुछ ओकर लिए गाना गा दे, भैया के लिए। नहीं आए। भगवान वाला गाना आथे, भगवान वाला। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना, इतनी कृपा। देख संगवारी, हमन ला पहली ना ज्यादा झन तो नहीं देखत रहिस, लगभग हमन मतलब लाइव आन त लगभग 100 झन देखत रहिस का? नहीं, उतना भी नहीं देखत रहिस, पहली तो बहुत कम देखत रहिस हे। अउ हमन तो मानबे ना त एकदम जीरो से ही आगे बढ़े हन, मानबे त, काबर कि कुछ नहीं रहे ना हमन कुछ नहीं रहे, हमन तो धीरे धीरे ही एकदम पूरा शून्य, एकदम जीरो। इंस्टाग्राम में भी हमर मन के हजार हजार रहिस पहली भाई, अउ सब्सक्राइबर तो बहुत जीरो रहिस, अउ साथ में लल्ली भी सपोर्ट करिस हे, अउ जितना झन भी आप मन के सपोर्ट से हमन इतना आगे, मतलब इतना आगे भी नहीं आए हन अभी, अभी तो बहुत आगे जाना है संगवारी हो, लेकिन आप मन के सपोर्ट इतना बहुत रहे हे, सब कुछ धन्यवाद बोल। धन्यवाद संगवारी हो। अउ मया दया धरे रहू संगवारी हो। एकदम। जय सतनाम भाई, कहाँ से हो भाई? हमन दुर्ग से। जय सतनाम, हम तो नावापारा से हैं। अच्छा, रायपुर भाई, अरमान भाई, अरमान ठाकुर। और जय सतनाम भैया, जय सतनाम। देखो संगवारी, हमन सब भगवान ला मानथन, काबर कि संगवारी हो, हमन मतलब इतना मानथन कि ना भगवान सिर्फ एक हे, चाहे वो सतनाम के रहय, चाहे मुसलमान के रहय, चाहे ककरो भगवान रहय, भगवान भगवान ही होथे। काबर कि संगवारी हो, अउ जेमन भगवान ला नहीं माने, ओमन एक क्वेश्चन अपन आप से करहू, कपड़ा ल बनाने वाला हे, गाड़ी ल बनाने वाला हे, टेबल ल बनाने वाला हे, कोन बनाथे? इंसान ह बनाथे। हाँ, उलट कहा था। लेकिन ओमे नहीं होय, मतलब। मनुष्य ल बनाने वाला हे। जो मनुष्य ल बनाथे, वो एक ही बना सकथे संगवारी हो। अरे, वैसन नहीं गा। नहीं माने, ओमे काबर छू। मोला बोलन तो देव दाई हो। त मैं का कहत रहूं संगवारी हो? नहीं, मोना, मैं सुना। मैं नहीं बोलो ना, तो सवेरे बोले करो। हाँ, तो मैं का कहत रहूं संगवारी हो? हर चीज ला बनाने वाला हे ना संगवारी हो, तो पक्का इंसान ला भी बनाने वाला हे। अउ वो कोन हरे? भगवान हरे। ये बात हमेशा याद रखो। तो सत साहेब, साहेब बंदगी, साहेब संगवारी हो, साहू वरन हूँ मन हा, अउ का बोलते? जय श्री राम, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्णा। आप मन के परिवार एकदम खुश रहे संगवारी हो, भगवान के कृपा आप मन के ऊपर बने रहा, जो भी तकलीफ रहा है वो दूर हो जाए। मोर तो यही दुआ है, सब कोई मस्त खुशहाली से जियो, भगवान की कृपा सब पे बनी रहे, मस्त पैसा कमाओ और घुमाओ, अपन फैमिली ला भी खुश रखो। काबर कि संगवारी हो, सबसे बड़े चीज ना संगवारी हो, फैमिली रही। बतात हूँ आप मन ला ना, सब कुछ दुनिया भी छोड़ दी ना, तब वो फैमिली, अब का कतको झगड़ा लड़ाई होते रहिथे संगवारी हो, लेकिन ना संगवारी हो, दुनिया छोड़ दी लेकिन फैमिली नहीं छोड़े, अतना बात है। त अपन फैमिली ला खुश रखो, बाकी दुनिया भाड़ में जाए। जो भी लड़की लड़का ये सब चक्कर रहिथे ना, वो कुछ दिन के रहिथे, 4 दिन के जिंदगी। त अपन फैमिली ला खुश रखो, बाकी सब भाड़ में जाए। सबका मालिक एक भाई, हाँ भाई, सबका मालिक एक। सोनू साहू भाई, सोनू साहू, गौरव भाई, लव you. हाँ गौरव, हाँ, छोड़ नहीं टारो मैं। हाँ, साड़ी कैसे नहीं पहने? अरे हाँ, वो बतात रहो ना, साड़ी ऐसे ती नहीं पहने, बता वो ती हाँ वो। मैं पहन के देखत रहूँ, जगन्नाथपुरी जाने वाला हूँ तो तैयारी करत हूँ। हाँ, तो संगवारी हो, ये जगन्नाथपुरी जाने वाला है ना, तो वो पहन के ट्राई करत है कि फिट होथे कि नहीं वैसे करके। त ना वहाँ ना, ना ही का बोलथे, नहाबे ना वो जगन्नाथपुरी में। हाँ, लहरा। I am single भाई। अरे बिल्कुल सिंगल रहो यार, डबल होए के कोशिश भी मत करो। जैसे ही डबल होहू, और डबल होहू बात नहीं है भाई, डबल होहू और ते देख सामने वाला कतना चाहथे एकर से कोई मतलब नहीं है। दिखावा हाथ वाला। का होगे? ते अगर कोनो ल दिल से चाहबे ना संगवारी हो, अगर कोई ल ते दिल से चाहबे ना तो पक्का धोखा देके जाही। तेकर सेती ना कोई ल दिल से मत चाहो, ऊपर ऊपर चाहो, जितना ऊपर हो सके। बड़े भाभी सो गए। बड़े भाभी सो गए संगवारी हो, नहीं भाई भाभी। आओ, चल मैं एक ठन कमेंट करत हौं, कोन कोन ला धोखा मिले हे ना, कमेंट करके बताहू तो। कोई भी रहा, लड़की रहा, लड़का रहा, कोन कोन ला धोखा मिले, कमेंट में बताहू संगवारी। हर इंसान ला मिले होही मोर हिसाब से तो। और भाभी कौन से गांव से? ये ना हिर्री गांव से हरे संगवारी हो, दुर्ग जिले खिल्ली गांव से। आपकी स्माइल से सारा सिस्टम हिला दिया, कोमा में जागे मरीज को परमानेंट सुला दिया। अरे भाई धन्यवाद, धन्यवाद, थोड़ा नाम ले दिया जाए। माइंड ब्लोइंग, अरे वाह, बहुत अच्छा शायरी लिखेस भाई, एकदम मस्त। सही बताए हे भैया, महू ला। अच्छा, कृष्णा सारथी, अरे भाई, जिंदगी के उसूल हे, अगर ते कोई दिल से चाहबे ना, त तोला धोखा दे के जाही, वो कभी तोर साथ नहीं दे। त मैं बतात हूँ, अगर कोई भी दिल से बिल्कुल मत चाह यार, बिल्कुल मत चाह, कोई भी दिल से मत चाह, सब लोग ऊपर ऊपर चाह, मात्र ना फैमिली छोड़ के, फैमिली छोड़, अगर कोई दूसरा, कोई भी अदर, अगर आप मन लड़की हो त लड़का, और कोई लड़का हो त लड़की, लड़का हो त लड़की, बाहर से ना, बाहर से ही चाहो। हाँ। हेलो संगवारी हो, हेलो हेलो हेलो, फिर से आ गेन। ओ संगवारी हो, नेट प्रॉब्लम हो गे रिहिस, नेट प्रॉब्लम हो गे रिहिस हे। तो संगवारी हो, मैं का कहत रहूँ, कमेंट मन कहाँ चल दिस, सब गंवा गे का? फिर से कमेंट करो संगवारी हो। हाय हाय हाय, सॉरी यार, वो ना नेट चल गे रिहिस, ओकर कारण से हमन हो गे रहेन। तो हमन I love you to कहाथे यार। मैसेज रीच्ड, मुझे धोखा मिल चुका है। भाई, जिंदगी के उसूल हरे, जेला ते दिल से चाहबे ना, वो धोखा देथे, है ना वो? हाँ, सही। तोर हस्बैंड तो नहीं दिसे? हाँ, वो नहीं दिसे। मैं तो उनको कोई कोई रहिथे संगवारी हो, कोई कोई एकदम 1% में रही, बाकी जिंदगी वो असूल हरे कि धोखा मिलबे करी। हम ठाकुर है भाई। जय राम, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्णा, अस्सलाम वालेकुम। एकदम कैसे हो संगवारी हो? Comment. Good night bro, good night Dinesh Sonwani bro. हम ठाकुर है भाई। हाँ भाई, तहिच हरस ठाकुर, हमन नोहन, हमन साहू हरन। तै ठाकुर, मैं साहू। देख भाई, कुछ भी रहा, जात पात ला हमन उतना नहीं मानन, हमन सिर्फ एक मानथन कि संगवारी हो, अगर मोर हाथ ला भी काटबे ना, त लाल खूने निकलही, और तोरो हाथ ला भी काटबे ना संगवारी हो, त खून ही निकलही, और कुछ दूसर चीज नहीं निकले। त संगवारी हो, हमन सिर्फ एक समाज ला मानथन, ओ हरे मानव समाज। काय होगे? बजरंग बली हे अउ रही। बजरंग बली हवय अउ हवय अउ रही। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। अउ का कहत हे? राधे राधे, राधे राधे, जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा। अउ का बोलत रहे? तोर भागवत कथा बने लगत गुरुदेव जी। सोनू भाई, thank you, बहुत बहुत thank you. Hindu हैं हम। अरे भाई, हिंदूच हरन अउ रिबो, जनम के हवन अउ रिबोच। राधे राधे भैया, राधे राधे, जय श्री राम। हाय भैया, भाभी। हाँ। हाय। लुभांसी, ध्रुव, भूपेंद्र, आदिल, आया व्लॉग्स, अत्रा कुमार, अरमान भाई, केपी गर्ल, हाय, हाय, हाय। तो संगवारी हो, मैं एक चीज़ बताना चाहत रहूँ बहुत दिन के, कि हमन हा कुछ नहीं बताना चाहत रहूँ, आप मन कमेंट ला पढ़त रहूँ। हाँ, हाय भैया, हाय भाभी जी, मुझे बता दे तू एक बार। क्या बताऊँ भाई, सतनाम भाई, क्या बताना है, कमेंट करके बताओ। मोला छत्तीसगढ़ी सिखा दे भाई प्लीज, एग्जाम बर डेली लाइव आए कर। डेली छत्तीसगढ़ी सीखे बर सीखना है भाई तोला। अरे मोर से पर्सनल कांटेक्ट कर, एकदम अक्खन छत्तीसगढ़ी सिखाऊँ, एकदम अक्खन। अतना छत्तीसगढ़ी बोलबे ना, छत्तीसगढ़िया भी फेल हो जी। अरे वाह, ते छत्तीसगढ़ के ऐसे करके सोचही। और ओकर बाद शुभ रात्रि भाई। अरे बिल्कुल भाई, सो जाव यार, काबर कि देखो संगवारी हो, जतना झन हमला देखत ना, मोर पता है आप मन ना सिंगल हो, है नहीं संगवारी हो? कोई कोई एक आध झन के छोड़ भाई, अब का, अउ हाँ, कुछु नहीं भाई, के बाद में बताहूँ एक चीज ला। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अरे छत्तीसगढ़िया, अरे आजकल तो छत्तीसगढ़िया ही मन छावा संगवारी हो, अभी छत्तीसगढ़ वाला मन आगे बढ़ही। अउ भारत के मन ही आगे बढ़ही, मतलब कि छत्तीसगढ़ मतलब भारत, दुर्ग जिला मतलब छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ मतलब भारत। और जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्णा। मेरा बात इग्नोर कर रहे हो अंजलि साहू। हाँ बोलो ना यार, क्या बात है, हम भी तो सुने, नहीं हम भी तो पढ़ें, क्योंकि पढ़ रहे हैं ना, मैसेज है ना। आओ नया पारा भाई, नहीं भाई, ते हाँ ना, कौन वैसने लिखे, का मोला नहीं पढ़िस रेमटा की? सही में तोला बोलत हंव। अरे, संगवारी हो, आप मन आओ हमर घर अउ घूमे बर आओ। अच्छा बनते हैं भैया वीडियो। Thank you, बहुत बहुत धन्यवाद कहा। धन्यवाद। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद, आभार। इतना मया दया संगवारी हो, मन का बता। सोचे नहीं रहेन कि इतना मया दुलार हमला मिल सकथे। आप मन ला भी मिलही संगवारी हो, अगर आप मन भी आगे बढ़हू। देखो धीरे धीरे ना संगवारी हो, सब कोई आगे बढ़ी जाथे। अगर एकदम कंटिन्यू मेहनत करत रहू ना संगवारी हो, तो पक्का आगे बढ़हू। काबर कि कोई भी क्षेत्र में रहे, चाहे वीडियो बनाए के क्षेत्र में रहे, चाहे पढ़ाई के क्षेत्र में रहे, चाहे कोई भी। हाँ, तुमन मैसेज ला पढ़ो ना, तब मैं ज्ञान देत हूँ। ले ज्ञान देत हूँ। अभी दिख रहे हैं तेरे को मैसेज, सतनाम। हम लोग लेना भाई, एक बार वो देख रहे। दुर्ग में, दुर्ग जिला से, दुर्ग जिला से ना हम लोग ज्यादा दूर नहीं रहते हैं। राम का पूरा नाम बता दी। राम का पूरा नाम, राम का पूरा नाम बता, राम भगवान की। श्री मर्यादा पुरुषोत्तम। बता दे तो का। हाँ, श्री मर्यादा पुरुषोत्तम। जय श्री राम, राधे कृष्णन। भैया भाभी जी। चल, राम के पापा का नाम रही, चलो कमेंट में बताओ। श्री दशरथ, नहीं बताए थे, तुमन काला बताओ। तो हमला पता है, मजाक करत रहे हो, थोड़ा बहुत मजाक तो चलथे संगवारी हो। कतेक ला सीरियस हो जीबे? श्री राम है कहाँ? जय श्री राम। जिंदगी तो धोखा दे दे। जय श्री राम है, जय श्री राम नहीं है, जय श्री राम थोड़ी ना है उसका नाम, मतलब राम भगवान के नाम ना अलग से आथे, मतलब श्री रामचंद्र होथे, रामचंद्र। रामचंद्र पुरुषोत्तम ऐसे करके कुछ आथे, श्री मतलब रामचंद्र पुरुषोत्तम। नहीं, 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 नहीं। तो का थे? का सब्जी बनाए हस भाभी? का सब्जी बनाए? ऐसे करके बोलथे। और पूरा नाम अलग से ही ओकर नाम। बरबट्टी सब्जी बनाए संगवारी हो, बरबट्टी। ओकर असलियत में राम नाम, मतलब नाम, श्री राम। ओकर राम के जो नाम है ना, राम भगवान के नाम। देखो संगवारी हो, कौन से भगवान है हमर घर? राधा कृष्ण भगवान, अउ ओती गणेश भगवान है, राम भगवान भी है, मतलब सब भगवान है हमर घर। सब भगवान मान। हमन सब भगवान ला मानथन, ऐसे नहीं है कि वो ओखर ये भगवान ला, ओखर भगवान ला, नहीं, हमन सब भगवान ला मानथन, काबर कि भगवान तो एक ही होथे। जय श्री राम। भाई ते मोर बात ला इग्नोर करत हस, उतरा बोल ना। सॉरी यार, वो थोड़ा ना एती तेती हो जाथे, आप मन ना उही मैसेज ना कॉपी करके ना बार बार भेजहू ना तो पक्का पढ़हूँ। राम के 10 पिता बाबा साहेब। कृष्णा भगवान की असली पत्नी का नाम रुक्मणी रहिस का? राधा ही रहिस भगवान। संगवारी हो, आप मन ला एक चीज पता है? रुको, रुको, मैं बताऊँ। संगवारी हो, आप मन ला एक चीज पता है? चलो, अगर आप मन ला पता होही तो पक्का कमेंट करके बताओ। क्वेश्चन ये हरे कि हमेशा ना राधे राधे काबर कहे जाथे, मतलब कि राधा कृष्णा, हमेशा कृष्ण भगवान के साथ राधा मैया ल ही काबर जोड़े जाथे, हमेशा राधे कृष्णा ही काबर बोलथे, रुक्मणी कृष्णा काबर नहीं बोले जाए? कमेंट करके बताओ, अगर कोई पता होही ना तो कमेंट करके बताओ, नहीं तो ना, अगर नहीं बताहू ना तो मैं बताहूँ संगवारी हो। चलो देखथन का कोई पता हवय कि नहीं, अगर पता होही तो पहली हाँ लिखो। हेलो, आप तीनों मस्त वीडियो बनाते हो। Thank you खुशी साहू, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। अरमान ठाकुर, मेरा भी सेटिंग करा दो भाई। भाई, सेटिंग वेटिंग के चक्कर में मत पड़ भाई, धोखा मिलही, और धोखा खाबे ना तो यहाँ से रोबे, दिल से रोबे, यहाँ आँख से नहीं रोस, दिल से रोबे। लेकिन हाँ, अनुभव हो जाही प्यार के कि सब धोखा मिलने वाला है। सी कुकड़ी में, हाँ हाँ, जानता हो तो चलो बताओ तो। हमेशा राधा कृष्णा ही काबर बोले जाथे? आप मन देखे हो, जहाँ भी देखे हो, राधा कृष्णा, राधे राधे, राधा कृष्णा, यही ही बोले जाथे। राधा मैया ल इतना फोकस काबर करे गे? अगर ये बात अगर आप मन ला पता नहीं होही तो लिखा नहीं पता है करके, मैं आप मन ला मतलब अभी बताहूँ। और पता होही तो जल्दी से देखो, मतलब पता होही तो कोई एक आध झन कमेंट करो, मैं आप मन के पढ़त हूँ। रुक्मणी हरय, असली पत्नी रुक्मणी हरय। अच्छा, तो राधा मैया, राधा कृष्णा काबर बोले जाथे? राधा कृष्णा ही काबर बोले जाथे? सोनू यादव बोल रहे हो, आप जवाब नहीं दे रहे हो भाई। भाई, आप बहुत बहुत क्यूट हो गया है। नहीं पता भाई, बता दे। ले चल, ठीक है संगवारी, मैं बतात हों, कतका बेर ले इग्नोर करत हव। अरे दई, का होगे वो? हाँ, तो संगवारी हो, एक मिनट रुको, प्यार मोहब्बत धोखा है, रोपा लगाओ भी मौका है। हाँ भाई, रोपा लगा, एक तो 200 रुपये रोजी हो गए संगवारी हो, सही बतात हूँ। 200 ज्यादा होगी, पागल। मैसेज देखना, इग्नोर कार करत हा। ले ना भाई, फिर से करना। अंजलि, आप लोग दुर्ग में कहाँ रहते हो? हमन दुर्ग में ना, एड्रेस छत्तीसगढ़, दुर्ग के डोड़की गांव, लिटिया सेमरिया, जालबांधा, धमधा के पास में। मैं बतात हों संगवारी हो, हमेशा राधा कृष्ण ही काबर बोले जाथे। देख संगवारी हो, एक बार ना कृष्ण भगवान ना मूर्छित हो गए रहिस। कृष्ण भगवान आप मन ला पता है ना, जो कृष्ण भगवान है वो मूर्छित हो गए रहिस हे। त ना संगवारी हो, जो एक ना शर्त रहिस हे कृष्ण भगवान कैसे बचा जाए। जो कृष्ण भगवान मूर्छित हो गए रहिस ना, तो वो शर्त रहिस हे कि कृष्ण भगवान वो तभे जिंदा हो सकत हे या फिर तभे वो हा एक्टिव हो सकत हे, तभे वो जाग सकत हे, जब ना ओकर मतलब कि कोई इंसान हा, मतलब कोई भी होय, देवता होय, वो अपन चरण के जल ला ना, वो कृष्ण भगवान के माथा ऊपर चघाय। कोई भी हा अपन चरण के जल ला ना माथा ऊपर चघातिस ना, तब वो कृष्ण भगवान हा जिंदा होतिस। लेकिन ना संगवारी हो, हर कोई ह ना ये बोलिस हे कि अरे यार, मोला पाप लग जाही, मैं अपन कोई चरण के जल ला चघाहूँ, त कृष्ण भगवान ऊपर थोड़ी चघाहूँ, ओला पाप लग जाही। ऐसे करके ना संगवारी हो, वो जो कृष्ण भगवान जो मूर्छित हो रहिस ना, और कोई भी देवता ह ना डर गे, मतलब इतना बड़े भगवान हे, मैं अपन चरण के जल ला थोड़ी चढ़ाहूँ, ऐसे करके ना ओमन नहीं चढ़ाइस हे। लेकिन संगवारी हो, रुक्मणी भी पारी आइस ना, तो रुक्मणी का होइस, अरे भाई, ये तो कृष्ण भगवान हे, ये तो मोर देवता हे, मैं अपन चरण के जल ला मैं एकर ऊपर कैसे चढ़ाहूँ? तो ये सोच के संगवारी हो, ओह ना अपन चरण के जल ला ना नहीं चढ़ाइस, मतलब कि रुक्मणी भी नहीं चघाइस हे। त ना संगवारी हो, बात आइस राधा मैया के। त संगवारी हो, राधा मैया का करिस, अपन चरण के जल ला ओखर माथा ऊपर चढ़ा के, कृष्ण भगवान के माथा ऊपर चढ़ा के, वो जो कृष्ण भगवान रहिस, वो मूर्छित से, मतलब, वो जीवित करिस हे। त एकर से जब कृष्ण भगवान हा, मतलब कि जागिस हे, त बोलिस हे, मतलब कि राधे, जब तोला पता रहिस हे, तोर पाप हो सकत हे, त तेहा काबर जल ला चघा हस? त जो राधा मैया वो बोलिस संगवारी हो, राधा मैया ये बोलिस हे कि मतलब मैं सिर्फ इतना चाहत हूँ कि मोर कृष्ण भगवान, कि जो मेरा कान्हा है वो बच जाए, भले ही मेरे को पाप भोगना क्यों ना पड़े, जो मेरा कान्हा है वो बच जाए, भले ही मुझे पाप भोगना क्यों ना पड़े। त मतलब एकरे सेती संगवारी हो, जो राधा मैया है वो पाप, मोर कृष्ण भगवान सिर्फ बच जाए, ओखर लिए ओला पाप में भी, मतलब कि पाप लगे बर भी तैयार हे, वो नरक में जाए बर भी तैयार हे अपन कान्हा के लिए। तेकर सेती हमेशा राधे राधे बोले जाथे, राधा कृष्ण बोले जाथे। कभी भी आप मन सुने नहीं हो कि कृष्ण रुक्मणी बोले जाथे, कभी भी आज तक कि कृष्ण रुक्मणी नहीं बोले जाए, हमेशा राधा कृष्ण ही बोले जाथे। काबर कि राधा, मैं अब बता रहा हूँ संगवारी हो। चलो दूसरा बात करथन, अब चल कमेंट पढ़थन। अभी वीडियो जितना लोग देख रहे हैं उसकी वजह आप नहीं हो, कोई और है। अगर आप दो लोग आओगे वीडियो में तो कोई नहीं दिखेगा। हैं, का का किथे देता, हट। चुप हो जा तू। अच्छा ले ठीक है, मैं चुप हो जाता हूँ। सतनाम भाई, तिही बोलबे, आ ना, आ। चल, आ। रुक, रुक, रुक। चल बोल। हमन चुप हो जाथन। हमन चुप हो जाथन। ले ते बोल। चल। हाँ ना, देख ना। नहीं बोल सके संगवारी हो। एक नंबर का हाथ का। ले ना भाई, ज्ञान मत दे यार, कमेंट ला पढ़। अच्छा, हम ज्ञान नहीं, हम ज्ञान दे रहे हैं। काबर कि संगवारी हो, यहाँ पर अज्ञानी बहुत हो गए हैं, ते ही ना संगवारी हो, ज्ञान दे बर पड़थे। अउ कभी कभी ना संगवारी हो, आप मन ना हर एक इंसान से सीखथन। आप मन तो, हमन तो हर इंसान से, आप मन जो कमेंट करत हो संगवारी हो, वो चीज से भी मैं सीखथों। चाहे आप मन हमर से कुछ सीखो चाहे मत सीखो, लेकिन हमन आप मन से जरूर सीखथन। बहुत कुछ। आप मन जो भी गलत कमेंट करो, चाहे अच्छा कमेंट करो, चाहे पॉजिटिव करो, निगेटिव करो, हमन हर चीज ला सीखथन। इग्नोर नहीं है जी। हाय, चलो अब मैं ना कमेंट ला पढ़त हों, ठीक है। मुंगेली जिला, अच्छा मुंगेली जिला, हाँ मतलब पास में ही है ना। और राजनीति अर्थ क्या, सॉरी है ना, एकदम कमेंट ऊपर ऊपर जावत, अब मैं कुछ नहीं कर सकूँ। बोलो ज्ञानी बाबा की जय। जय। कौन जी? राधे राधे, जय श्री राम, राधा कृष्णा। भाई ते इग्नोर करत हस, उत्तरा कुमार, का होगे भाई, कहाँ से हो भाई? भाई कॉपी पेस्ट करना है यार, फट फट तान पढ़ूँ। भाभी ला तो नींद आ रही है। हाँ वो नींद आत हो। हाँ। हाव किथे दादा, ये हाव किथे यार। तो केवट की देखना। कहाँ से हो? अरे छत्तीसगढ़ दुर्ग जिला संगवारी हो, दुरुग, जहाँ मेन स्टेशन पड़थे। नहीं भैया भाभी, मैं प्यार करूँगी भाई फैमिली, आए का किथे हो? मैं प्रेयर करूँगी भाई, हमेशा खुश रहे। अरे हमरो मन से यही दुआ है संग, मतलब हम मन दुआ करथन संगवारी हो कि आप मन जैसे भी हो खुश रहो, बहुत खुश रहो, आप मन के फैमिली खुश रहे और भगवान की कृपा आप मन के फैमिली ऊपर सदा बने रहे और सबकी जिंदगी अच्छा से चले भाई, यही हमन भी चाहथन। हमन भी चाहथन, ऐसे बात नहीं है कि हमन बुरा चाहत, हमन भी यही चाहथन कि आप मन के जिंदगी जो चलत हे वो अच्छा से चले, बहुत अच्छा। जो कि दुख तकलीफ हे, भोलेनाथ के कृपा सदा बने रहे। हर हर महादेव। हमन तो दोनों हाथ उठा के बोलथन, हर हर सावन आने वाले हैं संगवारी। सावन भी आने वाला है संगवारी हो। कौन कौन सी ककड़ी आही कमेंट करके बता दो। Love story. सावन मा शिव जी आओ ना नगपुरा। भाई मैं बेरला रथों। बेरला में मौसी रहिथे। अच्छा, एकर मौसी रहिथे संगवारी हो बेरला में। लक्ष्मी। जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, राधे राधे, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के हमर फिर से यूट्यूब चैनल मा। आज हमन जाने वाला हन सोए बर, काबर की संगवारी हो सोना बहुत जरूरी है। काबर की संगवारी हो, सोबो नहीं त हमन कल जुआर जागबो कैसे, अउ कल नहीं जागबो त आप मन के लिए वीडियो कैसे बनाबो। अउ वीडियो हमन ऐसे बनाबो संगवारी हो कि आप मन ला जगन्नाथपुरी घुमाने वाला हन। जगन्नाथपुरी मतलब कि कब जाबे भाभी जगन्नाथपुरी? हमन जाबो अभी 15 तारीख के रायपुर जाबो, रायपुर से 16 तारीख के। हाँ, रुक जा, रुक जा। पवित्रा पटेल, पवित्रा पटेल जी, आप कहाँ से हो, कमेंट करके बताओ। जय श्री राम, राधे राधे, जय जोहार। अउ हमन, का होगे, रुक जा, रुक जा, ए, रुक जा। सोनू यादव का कहाथे, हमारा कमेंट नहीं पढ़ रहे हैं भाई, लिखे हैं, बहुत अच्छा है, बहुत कहानी सुना रहे हैं, बहुत अच्छा है भाई। का होगे भाई, बता ना यार, का तकलीफ होगे हे? तकलीफ वकलीफ में चक्कर में मत पड़ो संगवारी हो, खासकर प्यार के चक्कर में बिल्कुल मत पड़ो संगवारी हो। गलती से कर डरे हो त अभी छोड़ दो, ब्रेकअप कर दो, काबर कि आने वाला समय में ब्रेकअप होबे करी। तो अगर ते दिल से चाहबे ना, पक्का तोला धोखा देके जाही संगवारी हो, पर चक्कर वक्कर में मत पड़ो, पहली बता देत हूँ। I am अनुभव वाला इंसान हूँ। भाई, तोला बार बार बोलत हूँ, लेकिन ते मोर कमेंट ला पढ़बे नहीं करस। अरे उत्तरा दीदी, बोल ना यार, का होगे? हाँ, गुड नाइट। ले फिर से, फिर से एक बार भेज, अब तोरेच ला देखत हूँ, उत्तरा, जल्दी उतर। दिल में नहीं भाई, दिल में मत उतर, लेकिन एदे में उतर। हाँ, लिख ना, तोरेच ला देखत। बेरला, बेरला। हाँ, बेरला वाले एदे हरे। बेरला वाला। हाय भाई, हाय। हेलो भैया भौजी, आप लक्ष्मी नाम है मौसी के। नानी हवे ना, तेकर मिस हेमलता जी, मैं ना सेकंड ईयर में पढ़त हूँ, एमन नहीं पढ़े, ये 12वीं पढ़ के छोड़िस हे, वो 12वीं पढ़ के छोड़े। सोनिया, हाँ, रुक, अब मैं पढ़त हूँ। हमारा कमेंट नहीं पढ़ रहे हो, अच्छा बोलना यार, तोरे चलत पढ़त रहे हो। उही दोबारा लिखथे, हाँ ना ते। 2S1, मैं का कहिथे दादा, तोर मौसी के नाम का हे दीदी कहा? लक्ष्मी। लक्ष्मी नाम हे कहाथे। जय जोहार, जय गोरी जोहार। गोरी से पतली। गोरी गोरी से पतली दुबली, मतलब एक झन हे गोरी गोरी पतली दुबली, कोनो रहबे नहीं करे। खुदे गोरी गोरी, पतली पतली ही मौसी हो। नहीं, कार और भी ओखर यहाँ। अच्छा, कार वार भी है, मतलब चार चक्का एक एक घर में रहिथे, दू घर में नहीं रहे। प्रेमानंद बाबा की जय। अउ का हे, कल भी लाइव आना भाई। अब देखते हैं भाई, का हो सकथे। काबर कि देखो। आपकी कोशिश करबो। ये बचपन से एकदम नौटंकी। आई सॉरी, ऐसे नहीं कहाथों मोला। मैं कभू सॉरी बोलूँ तोला? हो सकथे ऐसे? बिल्कुल, बिल्कुल नहीं। मैं सॉरी बोलबे नहीं करूँ संगवारी हो। हमन बिक्कट झगड़ा होथन संगवारी हो। बेरला वाला आओ ना। कभी भी लाइव आना भाई। अरे बिल्कुल, हमन बहुत दिन बाद आथन संगवारी, वैसे तो लाओ। कल भी लाइव आना। देखते हैं संगवारी हो, अगर समय मिलही तो बिल्कुल लाइव आबो। काहे मोर संगवारी हो एग्जाम चलत अभी ना, ओकर कारण हमर मन के व्लॉग्स भी, जो विवेक पायल हे और महेश गीता साथ भी वो व्लॉग्स आही अभी, मतलब ना 16 तारीख के हमन जगन्नाथपुरी जाने वाला ना, आप मन ला बार बार बतात हूँ। तो वहाँ आप मन ला मतलब पूरा मतलब वीडियो बनाए के नाम से जात हन ना, बहुत अच्छा से व्लॉग बनाए के कोशिश करबो, आप मन के लिए वीडियो लाए के कोशिश करबो। आप मन ला अगर आप मन किसी कारणवश आप मन के पता है कोई बहुत झन काम में बिजी रहिथे तो आप मन नहीं जा पाओ, तो हमन बनाबो, है नहीं? आप मन ला जरूर वो चीज़ के दर्शन कराए के कोशिश करबो, बहुत अच्छा से वीडियो बनाबो, वो आप मन के लिए पक्का लाबो संगवारी हो। तो ऐसने मया दया धरे रहू संगवारी हो। राधे राधे, जय श्री राम, जय श्री कृष्णा। का संगवारी हो, एक आध कन तो राशि आ जाथे, एकदम क्लियर तो नहीं बोल पाओ मैं, हाँ, है नहीं? होथे होथे कभी कभी एकदम लकर। बेरला वाला। बेरला वाला का, ये बेरला ला देखा संगवारी हो। कुछ अच्छे आ रहे हैं। एकदम ऐसे देखा बेरला ला। देखत देखत आगे देख। सोनू यादव, हाँ रुक जा, सोनू यादव बोल रहे हैं अब गुड नाइट, धन्यवाद, हम भी ड्यूटी में हैं, बिजी यार मैं। सोनू यादव भाई बिल्कुल गुड नाइट भाई, सो जा यार, ड्यूटी बहुत जरूरी है यार, काबर की लाइफ में ना संगवारी हो फैमिली बर कमाए ला लगथे, और हमन लड़का मन ला संगवारी हो बिल्कुल फैमिली बर कमाए लगथे। यहू मन हा माई लोगन मन घलो रांधथे। लक्ष्मी, ये लक्ष्मी ल देखत हे, देखत हस? रुक जा। लक्ष्मी साहू हर देवांगन। नहीं। साहू। वो लक्ष्मी साहू नो, वो साहू। लक्ष्मी साहू हरे। बाय, गुड नाइट, आप मेरा कमेंट नहीं पढ़े हो। अरे पढ़त रहे हूँ वो, तेहा कमेंट नहीं करे हस, फिर से पढ़ूँ अब भेज। कल भी लाइव आना। हाँ ठीक है, नहीं बोल सकत हूँ मैं, हाँ ठीक है, नहीं बोल सकत हूँ, काबर कि एकदम कंफर्म नहीं हूँ। काबर कि संगवारी हो कोई दिलासा दे से अच्छा है ना, वो साफ साफ बता दे कि काबर कि ना संगवारी कभी कभी ऐसे होथे, कोई एकदम हमन कोई ओखर लिए करबोच कि बोलथन, लेकिन ओला उम्मीद हो जाथे, त ना वो नहीं कर पाना तो वो दुखी हो जाथे। तो ओकर से अच्छा यही बोल देथन कि जो नहीं हो पाए ओला एकदम डायरेक्ट, मतलब बोले से का अच्छा है, ओकर ले अच्छा हमन नहीं आ, मतलब एकदम कंफर्म तो नहीं हमन आबो कि यहाँ, लेकिन आ सकथन। दीदी साहू, साहू। लक्ष्मी साहू हरे। साहू। भैया जी, भौजी लव मैरिज बिहाव करे हव? लव मैरिज वाला है मन तो। लव, लव। लव मैरिज का? ओकर बेटी हवे एक झन। बेटी है, बेटा है? बेटी है। अब देखो भाई, किस्मत में का लिखे। लव मैरिज करे हे, ये लव मैरिज करे हे। लक्ष्मी साहू, सचिव के लड़की। हाँ, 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 हाँ। वहा दे। नागेश्वर नाना रहिस ना सचिव। सचिव के लड़की। हाँ, सचिव के। देखे तो कैसे हाँ हाँ करी, सुने ना संगवारी हो। नाना ऐसा कैसे? कुत्ती, कुत्ती टाइप कैसे करी? हाँ, हाँ, हाँ। अब मारू दे। हमर घर के टॉमी, बोले, देख ना। हमर घर के टॉमी उसने करते, हाँ, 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 हाँ। हम लोग भी जागे हैं भाई। अरमान भाई, ठाकुर भाई, हाँ, पवित्रा, लव स्टोरी वीडियो डालो भैया। हाँ, बिल्कुल, मोरो लव स्टोरी डालहूँ। बहुत धोखा मिले मोला, काला बताऊँ। बेवफाई वाला गाना सुना दे भाभी, बेवफाई वाला। जिंदगी में कोई साथ नहीं देने वाला, फैमिली छोड़। ना, कैसा ला है वो? जो जीना है फैमिली के लिए जियो, दूसरा के लिए मत जियो। जय श्री राम भाई, जय श्री राम, राधे कृष्णा, अस्सलाम वालेकुम। बजरंग बली हवय, हवय अउ रही। भले हमन नहीं रहन, भगवान मन रहिबे करी। तेकर सेती जय श्री राम बोलो। नौकेशा साहे कहाथे दे, का कहाथे दे? नागेश्वर से गे बेरला। हेलो दीदी, बेरला वाले ते मोर मौसी का नाम। अरे यार, हो गे बेरला, बेरला। अब हमन आबो बेरला, तुमन बेरला डोड़की आओ। उही तरफ हे सिद्धि मंदिर। अब मोर बर खजानी लाहू भाई, मोर खउपा खाना है। चिप्स ला लूहू, टकाटक। तोला का खाना है? अच्छा, चपरा मोर पढ़ा दे मोला, बेरला वाला। हमन सस्ता वाला हम 5 रुपये में निपटा लेबो, 5-5 रुपये मतलब एकदम 5 रुपये मत लाहू, एकदम कंजूसी झन करहू। थोड़ा बहुत 10 रुपया, 15 रुपया कैसे भी चल जही, थोड़ा चिप्स वगैरह। तू कौन है बे? अच्छा, वर्ल्ड टाइम। अच्छा, ते कौन हरस बे? साले, तोर बाप हरो बे। हाँ ना, एटीट्यूड कोन ला देखाथस भाई? हमर कोई एटीट्यूड सुनने वाला नहीं है, बता दे हम। तोला का लगथे? संगवारी कोई कोई रहिथे ना, कोई मतलब ये नहीं बोलते का, थोड़ा एटीट्यूड देखाथे, ओकर लिए कमेंट रही। जय श्री राम भाई, राधे कृष्णा। काहे ना संगवारी हो, हमन ना जात से ही हिंदू, कट्टर हिंदू हरन। जे हमर से पंगा लेथे ना संगवारी हो, पंगा देही थन, चाहे वो मुसलमान रहे, चाहे कोनो रहे। काबर कि जय श्री राम, जय श्री राम। सुनने वाला, मतलब जो गलत बोला तो ओकर लिए बोलबो ची। अरे यार, ये कत्तेक बेरला ल पढ़ी यार। बेरला नहीं पढ़ा, पागल, कुछ कर। भाभी क्यूट है, ये हाँ, है अब बेंदरी, ये क्यूट है, ये आप मतलब क्यूट देखथे। देख, कुछ भी मत बोलेगा, मोर बारे में तारीफ करत हे। आई तारीफ करत ले, thank you बोलना था। Thank you. हाँ। ये तो एकदम जलत हो बे, मोला ज्यादा तारीफ करती है। वाह। सही बात। मैं वो जलहूँ संगवारी हो, का बात। चुपचाप रहा तो गे नौटंकी बात। तो संगवारी हो, वहाँ दे 11 बजने वाला है संगवारी हो, जस्ट संगवारी हो, 1 घंटा होही हमर लगभग मात्र 12 मिनट बचे हे। तब तक कि आप मन हा थोड़ा बहुत जागरण कर सकथो, नहीं चाहा मतलब हमर मन सन जागरण कर सकथो, आप मन कमेंट में भी रह सकथो। ऋषि उसका भाई है, हाँ भाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ, एकदम सही। मोर ममा है, चुपचाप रहते हैं। देख संगवारी हो, लड़की मन ना संगवारी हो, का होथे बता, देख, जैसे कोई ससुराल जाए ना संगवारी हो, कभी भी ओकर फैमिली के नाम आथे ना संगवारी हो, तो इतना एक्साइटिंग हो जाथे लड़की मन हा, इतना एक्साइटिंग। अगर कोई जो ससुराल में जाए थे ना, या फिर कोई भी, इतना मैं तो नहीं हूँ, नहीं हूँ एक्साइटिंग, लड़कों में उतना एक्साइटिंग नहीं हुआ है। मस्त लगत हे भैया भौजी मन। Thank you, बहुत बहुत धन्यवाद। जय श्री राम, राधे कृष्णा। मैं कांकेर जिला से हूँ भाई, कांकेर जिला हमारे गांव से बहुत दूर है संगवारी हो, लेकिन फिर भी हमन आप मन दुआ करथन कि आप मन के फैमिली अच्छा रहे, मस्त रहे, आप बहुत अच्छा तरक्की करो, आपके जीवन में सफलता मिले, भगवान राम की कृपा आप मन बने रहे। हर हर महादेव। भैया ला नींद आवत हे, लेकिन हमन 11 मिनट, मात्र 11 मिनट बचे हे। चीज बताने वाला हूँ। अउ कल जुआर हमन हा भिलाई जाने, भिलाई से कौन कौन हो संगवारी हो कमेंट कर भिलाई से कौन कौन हो संगवारी हो कमेंट करके बताओ, काबर कि हमन कल जुआर भिलाई जाने वाला। जय जोहार दीदी भैया हो, कहाथे? जय जोहार करो। जय जोहार। जय जोहार, जय राम, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, जय छत्तीसगढ़। अंते तंते हो जाथे संगवारी हो, भोरा हो जाथे, बुरा झन मानहू। का संगवारी हो, जबान हरे, जबान थोड़ा बहुत हो जाथे, लेकिन जो संगवारी हो हमन के दिल है ना संगवारी हो। भाई भाभी के जोड़ी राम सीता बरोबर। धन्यवाद संगवारी हो। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, आप मन के एकर जोड़ी मया दुलार है, इतना मया दुलार देत हो हमन, हमन सोचे भी नहीं कि इतना मया दुलार दिए। मैं का बताऊं, एकदम एकदम प्यार आवत है तुम्हारे ऊपर एकदम ज्यादा। गुड नाइट भाई, गुड नाइट राम प्रसाद पटेल भाई, गुड नाइट। आओ, राम प्रसाद तोर ममा के नाम है? तो तोर ममा है का देखे? अरे, ओकरे नाम है ना, तो याद आ जाथे, वो काकर फैमिली के नाम। ब्रो, लव मैरिज किए हो क्या? सेम कास्ट है, इंटर कास्ट? सेम कास्ट हरे संगवारी हो, लव मैरिज हरे, ऐसे मान सकथो, लव मैरिज हरे, ऐसे मान सकथो, लेकिन लव अरेंज वो वीडियो में ज़्यादा अच्छा पता क्लियर होथे वीडियो में। और जय श्री राम, जय गुड नाइट भाई। जितना झन सोना है बिल्कुल सो जाओ संगवारी हो, काबर कि कोई एमन ला भी नींद लगत, मोला भी नहीं, मतलब नींद मोला तो कभी लगबे नहीं करे संगवारी हो, मैं जागते रहिथों उल्लू बरोबर। और संगवारी हो, जय जोहार, जय श्री राम। मायके कौन गाँव से? मायके कौन गाँव? हिर्री, हिर्री संगवारी हो। हिर्री, हिर्री। गुड नाइट भौजी। दुर्गा हिर्री। भाई जी, अच्छा, गुड नाइट भाई। और संगवारी हो, वीडियो लाइक कर दो संगवारी हो, काबर कि आप मन के सपोर्ट से हमन इतना आगे बढ़े हन, तो एक लाइक तो बनथे ही संगवारी हो। बिल्कुल लाइक करे बर बिल्कुल झन भुलाहू। एक ही लाइक। अउ अगर कोई चैनल में नया हो तो संगवारी हो, आप मन के दिल है तो सब्सक्राइब कर दो, काबर कि संगवारी हो, हमन छत्तीसगढ़ से हरन, अउ ज़्यादा नहीं, एक छोटे मोटे ही यूट्यूबर हरन, अउ कोशिश करथन कि आप मन के लिए अच्छा अच्छा कंटेंट लान, अउ हमेशा तत्पर ही रहथन भाई। मतलब इतना गंदा वीडियो भी नहीं बनान कि कई झन मन संगवारी हो बहुत गंदा गंदा वीडियो बनाथे, हमन वैसा नहीं बनान। हमन ह मतलब कि एकदम, मतलब कि शरीफ नहीं बोल सकन, लेकिन इंसान हरन भाई हमन ह। हाँ, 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 ऐसे लिखा, लिखा। राधे राधे। नवकेशा कब आहू? हाँ, मैं तो आबे, अभी आने वाला हूँ, हम यहाँ जाबो ना जी। कब? हाँ, अभी छट्ठी होही ना। अभी नहीं हुआ है, जो होही त जाबो। नवकेशा कब आहू? आही छट्ठी में आही, अभी एकर दीदी आही होही ना। प्रीति। प्रीति, रिथे का प्रीति अभी जो नया बहू, तो ओकर बहन हरे। एकर बहन हरे प्रीति, जो नवकेशा में रिथे ना। हाँ, दुर्गेश, मोर समधिन हरे। दुर्गेश ला जाना। एकर डेढ़ सारी है। कांकेर जिला हूँ भाई, हंडा मूवी देखे बर। अरे भाई, मैं देख रहा हूँ यार। गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। जब ले तोला देखेंव रे मैं हो गया टचना का। जेती जेती मैं देखा तोर दिखे थोतना बा। हाँ, लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। देखो संगवारी हो, बहुत अच्छा है मूवी हा, अमलेश भैया बना है। संगवारी हो, हमन ला खुशी होथे जो जीरो, देख संगवारी, खुशी तब होथे पता है, जो हाई लेवल से है, जो अमीर बेटा है, वो अमीर बनथे ना, तो हमन ला उतना खुशी नहीं होय। लेकिन जो संगवारी हो, जो गरीब फैमिली, जो एकदम सबसे नीचे से जाके ऊपर जाथे ना संगवारी हो, वो हमेशा खुश से, मतलब कि बहुत गर्व के बात होथे। और वो अमलेश नागेश भाई बहुत अच्छा अपन खुद से मूवी बना है, जेला सपोर्ट करेन हमन भी, और आप मन भी सपोर्ट करू। बहुत अच्छा मूवी है, आप मन भी जरूर देखू। जो नीचे से जाथे संगवारी हो, ओला बढ़ाए में कुछ मजा ही कुछ अउ आथे, वो खुद से बढ़ जाथे भाई, ओला बढ़ाए कोई जरूरते नहीं है, है नहीं? आप मन सपोर्ट करू, हमन सपोर्ट करबो। लव मैरिज? हाव यार, लव मैरिज ताय। आ नया पारा भाई घूमे बर। अरे अभी हमन ना 16 तारीख के रायपुर जाने वाला है ना। हाँ। ये मन 15 तारीख के रायपुर पहुंच जी संगवारी हो, तिकरा पारा में। और मैं 16 तारीख के एग्जाम दिला कहूँ, मैं थोड़ा पढ़ाई वढ़ाई करता हूँ, तो ओकर चक्कर में लास्ट मोर एग्जाम। लास्ट। रायपुर के बस स्टेशन हे ना, ओकर पास तरिया है ना, वही पास हमन रहिबो बस। रायपुर के बस स्टैंड है ना, ओकर पास तरिया है ना, वही पास रहिबो कहाथे। टिकरा पारा, वही पास। नया पारा आही बाबू घूमे बर, बिल्कुल भाई, आप मन आहू ना यार, थोड़ा बहुत, मतलब दया वया दिखाहू, काबर हमन थोड़ा नहीं जाना। एती तेती अब यही हो जाथे, आप मन अभी रायपुर गए, त गंवा गे रहिस। खजानी वजानी लालू मोर बर। गंवा तो गए। भूख लगथे बहुत, काय लगथे। अउ बता भाई, सब बने बने? अरे यार, सब बने बने भाई, ते बता यार। लभांसी ध्रुव, अरे बहिनी, ते बता। नींद आ संगवारी हो। बाय बाय। अरमान, आओ नया पारा, बिल्कुल हमन आबो, आप मन भी हमर से मिले बर आहू, हमन भी आप मन। देखो संगवारी हो, हमन ला बहुत अच्छा लगथे कि जो हमर वीडियो देखथे ना संगवारी हो, त हमन बता नहीं सकन, हमन कतना खुशी होथे दिल में, पास कतना खुशी होथे, बता नहीं सकन कि कोई हमर वीडियो देखत हे, ओकर बाद हमर मन से मिलथे ना संगवारी हो, बहुत अच्छा लगथे, बहुत ज़्यादा खुशी होथे, दिल से खुशी होथे संगवारी हो कि एकदम कोई भी अचानक से हमर वीडियो देखथे, अरे दीदी हमन तोर वीडियो देखथे, अरे यार इतना खुशी होथे, बता नहीं सकन यार। आओ नया पारा भाई घूमे बर, अब मार देहूँ दीदी, हैं? काबर मारबे वो? काबर मारबे? कोला मारहूँ तो मोला वो। अब मार दूँ दीदी की, देखत हस? देखत हस? मैं ओकर से नाराज हो गई, जाओ मैं गुस्सा में। गुस्सा हो गए का? ये गुस्सा चोते बस, और कुछ नहीं है। हेलो ब्रो, क्या कर रहे हो आप लोग? बस यार, हमन जागरण चलत हे, मात्र 5 मिनट बचे हे, 11 बजे तक के जागबो, फिर हमन हा आप मन ला बाय बाय बोलबो। खर्चा पानी मोर रही भाई, मिलना। अरे भाई, खर्चा पानी तिहीच करबे, हमन गरीब आदमी हन यार, थोड़ा बहुत देख लेबे तिही ह। छपरी लोग हैं। अच्छा, का राम है रोज? अरे छपरी तैं, छपरी तैं। का लगथे तोला? छपरी हमन हन? तैं, तैं अस छपरी, असली छपरी तहीं अस। जो जैसे बोलथे ना संगवारी, वो वैसनेच रहिथे। अगर आप मन हमला क्यूट बोलत हस ना, अगर कोई क्यूट बोलत ना, तो जो बोलत ना संगवारी, ओकर से क्यूट कोई नहीं है। ये बात हमेशा याद रखू। जेकर दिल जैसे रहिथे ना संगवारी, वो जो सामने वाला ना वैसने देखथे। अगर कोई सामने थोड़ी ना, वैसन थोड़ी। जेकर आँखी जैसन देखथे, जैसे कि जैसन जेकर आँखी, जैसे कि ओला क्यूट लगत हे जेकर आँखी में, त ओकर आँखी क्यूट हे। अउ जैसे कि ओकर आँखी, हमन ला देखत हो, आप मन ला क्यूट मैसेज करत हो, त ओकर आँखी भी क्यूट हे। हाँ, हो गया है। क्यूट, क्यूट, ओकर कमेंट भी क्यूट हे। आप भी क्यूट, हम भी क्यूट, आप भी क्यूट, हम भी क्यूट, सब क्यूट। सब क्यूट, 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 ये। हाँ, चल, हो गया। Oh my God। सब क्यूट, आप भी क्यूट, हम भी क्यूट। फोटो लगाना भाई, अरे फोन लगाना भाई, अरे अरमान भाई, नंबर नहीं है यार, कैसे लगाएं यार? कमेंट में नंबर मत देबे, थोड़ा अंते तंते हो जाथे। देख आप मन कॉल लगाओ, आप ला कोनो पसंद कर ली, फिर लड़की मन के फोने फोन आही आप पर, उनके थोड़ा देख के लगा, नंबर दू कमेंट में। हेलो दीदी, का सब्जी दीदी? नाइस ब्रदर, राधे राधे, राधे राधे, जय श्री कृष्णा, जय श्री राम, राधे कृष्णा, हर हर महादेव संगवारी हो। अस्सलाम वालेकुम, राधे राधे, जय श्री राम। कट्टर हिंदू हरन, अब आ रहे हो खल्लारी टेम्पल घूमने। खल्लारी नागपुर के बारे में बोल, नागपुर बहुत बाद आएंगे, मतलब बहुत बाद नहीं, लेकिन अब कोशिश करबो जल्दी से जल्दी आन। लेकिन आए से पहले आप मन ला इन्फॉर्मेशन जरूर देबो। ये देखा कैसे ऊँघावत हे। अउ संगवारी हो, मात्र 3 मिनट बचे संगवारी हो, मात्र 3 मिनट। राधे राधे, गुड नाइट। अउ बोंदू, बोंदू, अच्छा सतनाम, वही गुरु। बोंदू, काय बोंदू, तैं बोंदू, मैं बोंदू, तैं बोंदू। दोनों बोंदू, बोंदू। बोंदू, बोंदू। हेलो। कहाँ से हो? हेलो भैया, भाभी, हेलो। बोल बम, जय श्री राम, राधे राधे, हर हर महादेव। अभी तो सावन सोमवारी आने वाले संगवारी हो, हर हर महादेव। दीदी जी क्यूट है आप। अरे आप मन क्यूट हो संगवारी हो, हमन काला क्यूट हो यार। हमन के शकल में जो नजरिया देखने वाला क्यूट है ना, वही क्यूट है ज्यादा। एकर से ज्यादा क्यूट वो तो संगवारी आप मन के नजरे बहुत अच्छी है संगवारी, तेकर सेती हमन आप मन ला भी अच्छा लगथन। अउ ककरो ककरो संगवारी हो नजर में ना संगवारी हो कि कचरा पड़ जाथे, तेकर वजह से थोड़ा गलत कमेंट आ जाथे ओकर मन के। I love you. I love you, my daddy. I love you, बुरी। तैं तोड़े, तोर नंबर देबे भाई, बाद में कोंटा डहान आए। अरे बिल्कुल भाई, कोंटा डहान दूँ तोर नंबर। बिल्कुल, बिल्कुल। कोंटा में मिलबे भाई, कोंटा में, खोपचा में, खोपचा में, ठीक है? मैसेज करना भाई, इंस्टा में मैसेज करना या तो यूट्यूब में मैसेज करना। हम गलत बोल रहे हैं क्या दीदी जी? आप भी क्यूट, इसलिए भाभी कौन बोल रहे हैं? आप भी क्यूट, हम भी क्यूट, ये भी क्यूट, ये भी क्यूट। मैं नहीं हूँ संगवारी हो, नहीं हूँ, नहीं हूँ, मैं क्यूट नहीं हूँ, म्यूट हूँ। बहुत देर से बहुत झन मोर म्यूट करना चाहत, लेकिन मैं म्यूट होबे नहीं करों, म्यूट होबे नहीं करों। मतलब म्यूट ना संगवारी हो, मोर माइंड में हेच नहीं है। जब भी मैं आप मन से बात करता संगवारी, मैं म्यूट कभू नहीं हूँ। वो एक आध दिन भूख लगत रही, भूख प्यास में साले मोर कर एनर्जी नहीं रही ना, तो मोर भले म्यूट होहूँ, लेकिन ऐसे म्यूट नहीं हूँ। राधे राधे, गुड नाइट, गगन नायक भाई, गुड नाइट। वो भाई ना है वो गगन। तोरे भाई हरे का? नहीं, वो दीदी बोलो अभी, बोलो दीदी का गाना गा दे एकाठन। का गाना गा? मोला ना संगवारी एक ठन भगवान वाला गाना पसंद है, वो कौन से वाला गाना हरे? जब भी मैं कभी भी दुखी होता हूँ भाई, बाय चांस, वैसे तो लाइफ में सबकी सिचुएशन में दुख दर्द तकलीफ तो आथे ही, लेकिन मैं एक ठन वो गाना है जो अनिरुद्धाचार्य जी गाए है, वो बहुत अच्छा लगथे, वो याद भी है। मन में सा कर तेरी मूर्ति, वो वाला नो है, वो नहीं, नहीं, एक ठन वो गाना है। रुक मत, नहीं, वो नहीं, वो मोर एक ठन गाना है, ओकर ना बीच के टॉपिक अच्छा लगथे, वो गाना है, का गाना है? चल छोड़ संगवारी, अभी याद नहीं आथे। त खल्लारी मंदिर हमन बहुत, मतलब अभी तो कोई प्लान व्लान नहीं बने है, लेकिन आबो त हमन जरूर आए से पहले हमन इन्फॉर्मेशन कर देथन। नहीं, ये जीवन है, इस जीवन का, का बोलथे, फितूर है, कभी खुशी कभी गम। हाँ संगवारी, ये तो सही है, कभी खुशी कभी गम, ये जीवन के फितूर हरे। ये तो होना ही था। सुत भी जाओ, अरे भारी समस्या हो संगवारी हो तोला। सुत जाओ कहा था, अरे समस्या नहीं, आप मन मतलब हमार केयर करत ह संगवारी हो, पता है, केयर वही करथे संगवारी हो जो आखिर में प्यार करथे। त गुड नाइट, स्वीट ड्रीम, अरे बिल्कुल, माय ड्रीम इंडियन आर्मी। संगवारी हो। अब जाने वाला हन एकदम, अब बस। मैं कहाँ गुस्सा करत हूँ संगवारी हो, खाली गुस्सा करत हूँ तुमन हा। गुड नाइट, गुड नाइट संगवारी हो, good night, good night, good night, बस गुड नाइट। अब कुछ नहीं मिलने वाला है। संगवारी हो, अब एकदम सीरियस बात चली। सीरियस बात ये संगवारी हो, बस अब हमन सोए बर जात हन, ठीक है संगवारी हो। आप मन भी सो जाओ संगवारी हो, आप मन के फैमिली एकदम खुश रहे, मस्त रहे, मस्त भगवान के हैप्पी, मस्त सब। भगवान की कृपा आप मन के फैमिली पर बने रहे, अउ आप मन के जो भी आज, कल, परसों जो भी काम है संगवारी हो, कल पे बिल्कुल मत टालहू। जो है ना, आज अपन आज में ही करे के कोशिश करहू, ये बात ला हमेशा याद रखहू। काबर कि संगवारी हो, आजकल के इंसान में हमेशा संगवारी हो आलस आ गे हे। आलस ला त्यागो संगवारी हो, अपन जीवन में जो भी आपके लक्ष्य है, वो पाए के कोशिश करो। अउ भगवान आपके हमेशा साथ रही संगवारी हो, भगवान से कोई नाराज मत होहू। अउ आप मन संगवारी हो हमेशा अपन जीवन में आगे बढ़हू, भगवान आपके साथ बिल्कुल हवय। अउ संगवारी हो, आप मन अपन फैमिली के साथ रहो, कोई भी चक्कर वक्कर में मत पड़ो, सेटिंग वेटिंग के चक्कर बेकार है। मैं बार बार कहात हूँ, आप मन सुन ले रहा हो। तो बस आज के लिए इतना ही, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा, जय जोहार। अउ आप मन के फैमिली खुश रहे, आप भी खुश रहो अउ मस्त रहो संगवारी हो। अउ हमेशा आप मन जीवन में एकदम मस्त तरक्की करो, आगे बढ़ो संगवारी हो, हमन ला मया दया धरे रहो अउ एकदम मस्त सपोर्ट करो संगवारी हो। अउ कुछ नहीं यार, बस दिल से धन्यवाद, इतना अच्छा सपोर्ट करत हो हमन ला, दिल से खुशी होथे। अउ वीडियो ला लाइक करके जरूर जाओ संगवारी हो। तुम याद नहीं करते, हम भुला नहीं सकते, तुम हंसा सकते, रुला नहीं सकते, इतनी खूबसूरत मोहब्बत हमारी, तुम जान नहीं सकते। हाँ। अरे यार, ते मत सुना, मैं सुनात हूँ आप मन ला। ये एक ठन शायरी है, याद हम करते हैं, मतलब तुमन हमेशा बोलथो ना, मोला भुला गे, मोला भुला गे, नहीं भुलान संगवारी हो। याद हम करते हैं इतना विश्वास कर लेना, याद हम करते हैं इतना विश्वास कर लेना, दूरी नहीं है ये एहसास कर लेना, दूरी नहीं है ये एहसास कर लेना, और रहते हैं आपके दिल के कोने में हम, और रहते हैं आपके दिल के कोने में हम, वक्त मिले तो तलाश कर लेना, वक्त मिले तो तलाश कर लेना। Good night. संगवारी हो, गुड नाइट। और मया दया धरे रहू, आप मन के इसी मया देख के एकदम दिल अकबका गे हे, एकदम धका धक धड़के ल धर ले हे। कुछ नहीं बोलिस अभी, तो शायरी बोलिस था। वाह, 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 वाह। अरे हाँ यार, मोर शायरी। मैं बोला। अच्छा, ये भाभी बोली, तुम तो तारीफें नहीं करो यार। वाह जी। इतना अच्छा शायरी। अरे वाह जी, हाव जी, हाव जी बोलिस, कहाँ वाह जी बोलथे? वक्त ही तो है कका। बहुत भैया, बहुत सुंदर। अरे good night, good night, good night Lisa. अब मैं सबके नाम लेता हूँ, कुरेश, अउ अमन बंजारे, हरीश भाई, श्वेता यादव अउ भूपेंद्र आदिल, अउ हे भूपेंद्र आदिल अउ तानिश मानिकपुरी सीजी ब्लॉग, अउ हे श्याम बिहारी जायसवाल अउ सुनील जतिया अउ टॉमी एम अउ प्रवीण ठाकुर, नौरतमा अउ प्रवीण ठाकुर अउ टॉमी। अटेंडेंस लेथो का यार? मैं गुरुजी हरों का? हाव ना, हो गे ना, गुड नाइट। हाव ना, एकदम मोर गुरुजी वाला फीलिंग आ गे रहिस हे। वो टीचर मन नहीं लेथे का? गुरुजी, ये का जैसे कि नाम लेथो, रिचिका मयाल, yes sir. My Dream Queen Army, yes sir. अउ Tommy, yes sir. Lisa, yes sir. या हो, ये काय? हमन हाजिरी लेथन का? हाजिरी नहीं संगवारी हो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के इसी हंसे गुदगुदाए बर हमर वीडियो ल देखे करो संगवारी हो। हमन कोशिश करथन कि आप मन के चेहरा में हमेशा मुस्कान लाए के कोशिश करथन संगवारी हो। अउ भगवान के कृपा हमरो ऊपर बने हे, आप मन के ऊपर भी बने रहे, वैसी मया दया धरे रहू संगवारी हो। अउ कुछ नहीं संगवारी हो, हमन ला उतना अच्छा वीडियो बनाए बर नहीं आय, लेकिन आप मन के दया है संगवारी हो कि सपोर्ट करू संगवारी हो। जेकर भी नाम नहीं ले हो संगवारी हो, दिल से सॉरी कहत हो। काय संगवारी, एकदम मैं नहीं चाहत हो कि आप मन के नाम एकदम मतलब इग्नोर होए, लेकिन संगवारी हो, अब मोला एकदम मतलब एकदम नजर में नहीं पड़िस हे संगवारी हो, ओकर कारण नहीं ले पाऊँ, लेकिन कखरो लिए इतना दुश्मनी नहीं है। काकर, रुक जाए 1 मिनट प्लीज भैया। धनेश्वर भाई, गुड नाइट, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्णा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा। अउ ना संगवारी हो, कुछ नहीं, बाय बाय संगवारी हो, हाँ, मया दया धरे रहू। अउ ना जितना भी हो सके संगवारी हो, बच्चा दिल रखो, काबर कि संगवारी हो, बड़े जितना हो ना संगवारी हो, जिंदगी में सीरियस दुख तकलीफ उतना ज़्यादा होही। जितना अच्छा बच्चा के दिल से खेलो, मतलब कि बच्चा के दिल से खेलो, मतलब दिल ला अपन बच्चा बना के रखो अउ मस्त एंजॉय करो लाइफ ला अउ अच्छा से जिंदगी जियो। अउ ना संगवारी हो, बस इतना ही कहना रहिस हे। अउ मस्त जिंदगी जियो, भगवान, अउ अपन अपन माता पिता के हमेशा सेवा करो, कुछु रहे जैसे भी रहे, काबर कि माता पिता के नियत कभी गलत नहीं हो सके। अउ ना संगवारी हो, भगवान ऊपर भरोसा रखो, आप मन के लाइफ जरूर में जो भी तकलीफ है वो हमेशा दूर होही। तो आज के लिए बस इतना ही। इकरो मन के तकलीफ दूर होहे, मोरो तकलीफ दूर होहे, अउ अभी भी जीवन में खुशहाली आहे। आप मन के जो मया दया के कारण नींद लगत 11 बजे तक बोले रहे, हाँ भाई कैसे करबे, मया दया आप मन कुछ ज़्यादा देत हो ना, तो कुछ ज़्यादा अपरंपार की वजह से समय भी अउ चार्जिंग भी नहीं है। तब तक के लिए बाय बाय संगवारी हो, मिलते हैं, मतलब मया दया धरे रहू संगवारी हो, भगवान की कृपा आप मन बने रहे। जय श्री राम, जय श्री राम, राधे कृष्णा, जय श्री राम, राम भगवान।